वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदविद्यो दिवे दिवे नमस्कृत्य नात्रैरङ्गेर्तयेद्धेता एव देवता प्रीणाति पर्याप्या अनन्तरायाय सर्वस्तमोतिरात्रमत्तमहद्भवति सर्वस्याप्ते सर्वश्चरित्रे सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयते प्रजाकामा जन्मदा जन्मद प्रजाकामा प्रजाकामा जन्मदस्ततो जन्मद प्रजाकामा प्रजाकामा जन्मदस्ततः प्रजाकामा इति प्रजाकामः अजन्मदस्ततो जन्मदा जन्मदस्ततो वै वैस्ततो जन्मदा जन्मदस्ततो वै ततो वै वैस्तदस्ततो वै ते वैस्तदस्ततो वै ते वैते ते वै वैते सहस्रगन्धहस्रं सहस्रगन्धहस्रं ते वै वैते सहस्रगन्धहस्रं ते सहस्रगन्धहस्रं ते सहस्रगन्धहस्रं पुत्रान् पुत्रान् ते सहस्रगन्धहस्रं सहस्रगन्धहस्रं पुत्रान् सहस्रमिति सहस्रं पुत्रान् विन्दन्त विन्दन्त पुत्रान् पुत्रान् विन्दन्त पृथदे पृथदे विन्दन्त पृथदे पृथदे विन्दन्त विन्दन्त पृथदे पृथदे प्रजया प्रजया पृथदे पृथदे प्रजया पदभिः पदभिः प्रजया पदभिः प्रजया प्रजया पदभिः प्रजायेति प्राज्यया पदभिः तान्तां पदभिः पदभिः तान्मात्रां मात्रां तां पदभिः पदभिः तान्मात्रां पशुभिरिति पशुभिः तान्मात्रां